जय धरम, हे चाला आयो। होरमर बा जय धरम, हे चाला आयो। एम होरमाम प्रेम से धरती पूजा नना लगदम। पहान पुजार बाबागर धरती गही पूजा नंजर। एम होरमाम मिलरार की संगे संगे संगेम एम धरती पूजा। एम चाला नू, चाला नू, चाला नू प्रेम से धरती गही पूजा नना की झंडा स्थापित नंजकम। झंडा नू शक्ति चिके। एम अक्कुन होरमाम प्रेम से पूजा नना लगदम। इदिन स्वीकार ननके और इसन बरचका बअनर होरमर गही जिया कायन सुख शांति चिके, एड़पा नू सुख शांति चिके, परिवार नू सुख शांति चिके। इन्ना प्रार्थना सभा उइकम, सभा दव लेखा नना गे एमा गे ज्ञान, बुद्धि, विचार, दव दव विचार चिके। तो अक्कुन नमा गे होरमा गे जरूरी की शांत स्वभाव मनर की एन्नेम निमा गे पूजा नन्ना रई ओंगोन। अदी के बाद अपन अपन हिसाब से पूजा नन्ना के रई। पहले हल्का सा भजन पाड़ना रई और बअना रई। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। एंगन पाड़ा चिके होले मन गड़बड़ो रहा ना। निमा गे सिखरना हो रई। और एन्ने नंजकन ते पूरा आलर शांति से मनाल और बहुत हुरमी चीज इतना दव ले मना लगी रई, एकसन ई चीज मना लगी रई, हुरमी उसन आलर समटरनर, पोड़रनर और आलर में विचार मिलरआ लगी, संगठन मनालर, एकता मनालर, अपना धर्म नखआलनर, अपना परिवार नखआलनर, अपना पाड़ा व्यवस्था हुरमी चीज नखआलनर। से ले नमा गे पहले खुद गही भीतरे जियन शांति मनो, तब नाम होरमर शांति मनर की ओहना लखना। से ले पूजन ती पहले नमा गे ई भजन पाड़ते हुए पूजन नन्ना चिहोंगोन। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरम। शांति चिआ धरम। एक दूसरा टच ननके पूजा ननालदो मला, होरमर पूजा उनको मनो करो, टच ननके, एमसर के है ना, गोड़ लगना जरूरत मला, एमसरा आदमी मनो करो। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है सिंदरी चिअनन स्वीकार ननय और एमा गे दव दव विचार ख्याल चिअय। प्रेम से रओम ओक्कोम अन्ने विचार ची चाला आयो। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। हे चाला आयो, शांति चिओय का मंच चिओय। एम निंग्है विश्वासी ख़द्द ख़र्रम चाला नू बरअर की शांति नेआ लगदम। शांति, शांति ची चाला आयो एमा। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। हे चाला आयो। हे चाला आयो। हे सद्धर्मे। हे सद्धर्मे। एम। एम। प्रेम से। प्रेम से। तिख़िल। तिख़िल। निंगा गे। निंगा गे। चिआ। चिआ। लगदम। लगदम। होरमम। होरमम। मिलरार की। मिलरार की। तिख़िलन। तिख़िलन। स्वीकार। स्वीकार। ननय। ननय। और। और। होरमारिन। होरमारिन। अमीर। अमीर। कमआय। कमआय। होरमर गे। होरमर गे। एड़पा नू। एड़पा नू। धन दौलत। धन दौलत। बरकत। बरकत। बढ़ोतरी। बढ़ोतरी। ननके। ननके। एम्है। एम्है। तिख़िल। तिख़िल। चिअनन। चिअनन। स्वीकार। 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 ननय। ननय। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। हे चाला आयो। पानी। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। हे चाला आयो। हे सद्धर्मे। हे सद्धर्मे। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। शांति चिआ पुरखा। शांति चिआ पुरखा। शांति चिआ पुरखा। शांति चिआ पुरखा। काम धंधन अम्बा अम्बा निंग्है हेद्दे बरदम। काम धंधन अम्बा अम्बा निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। हे चाला आयो। हे चाला आयो। शांति। शांति। चिआ। चिआ। मन गही। मन गही। तन गही। तन गही। विचार गही। विचार गही। एड़पा गही। एड़पा गही। परिवार गही। परिवार गही। शांति। शांति। चिके। चिके। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। हे चाला आयो। एम अक्कुन प्रेम से धुवन नना लगदम, इदिन स्वीकार ननके और धुवन ती जितना भी शैतानी हरकत, तंतर, मंतर, जादू, टोना, डाइन, बिसाही, सिंगी, बुढ़िया, नीकिम भी शैतानी हरकत ननोर उर्मिन तरकुटी ननके। एम अक्कुन पूजा नंजकम, एम्है इसन दौले किरपा ननके। निंग्है अड्डा नू बरअर की अम्मे चिओर, अम्मे नू शक्ति, अम्मे नू शक्ति, अम्मे नू शक्ति चिके। निंग्है अम्मेन निंग्है नामे ननर की अम्मेन ओनोर, शरीर दौले कोड़े मन्ना चाही। जितना भी रोग शोक रई, उर्मिन तरकुटी ननके। हे चाला आयो, हे चाला आयो, इसन तिख़िल अरगोर, तिख़िल नू शक्ति चिके। निंग्है शक्ति तिख़िलन मोख़ोर, शरीर ता उर्मी रोग, जितना भी बीमारी रई। उर्मी खतम मन्ना चाही। तीखिल दवाई गही रूपे नलख मन्ना चाही। हे चाला आयो, तगही एम विश्वास ननोम बरओम, एड़पा नू इसन अरगचका तीखिलन ओम छिटओम, एड़पन लवओम, आ बारी शैतानी शक्तिन एड़पा नू नीन कोरआ अमके चिआ। एड़पन हमेशा एम शक्ति नना ओंगोम। ओन्टा ओन्टा आलर गही जिया नू, दया नू, विचार नू चिके, ताकि रोज निंग्है विश्वासी आलर बढ़रओर, एम्है धुवन चिनन स्वीकार ननय। हे चाला आयो, हे चाला आयो।